मिठाथे, जइसे साग मा मिठाथे भाजी बोहार हे। ए गांव के जम्मो दाई दीदी अउ भाई बहिनी मन ला हमर जय छत्तीसगढ़ महतारी नाच पार्टी डहार ले गाड़ा गाड़ा जय जोहार, गाड़ा गाड़ा जय जोहार। तो संगवारी हो, अइसे तो तुमन जानत हव मैं कोन हंव तेला। मैं इही गांव के गौंटिया हंव। अउ मोर बिल्कुल सीमित परिवार हे, मोर एक्के झन लड़की हे। अब देख ले, अतका बेर के घर में आ हंव, कहाँ गे हे किरण के माँ ह, अभी ले पता नहीं हे। किरण के माँ, ए किरण के माँ। अई का होगे किरण के बाबू? अई पाँव परत हंव किरण के बाबू। खुशी रह। कस वो? हाँ जी। ते कहाँ गे रहे? ये दे किरण के बाबू, अई मैं तो मातर देखे ल गे रहेंव किरण के बाबू। अरे मातर देखे ल गेस बने करे, का भंग भंग ले उघरा कर देबे? ये रे मौसी, ते लकर लकर करे हे। चल ना बेटी, चल ना, देखे बर जाबो के यार। अरे गारी खावत हस त तोर बने लागत हे यार। अई हमर मौसी कइसे मुंह चपकथे यार। आज गे ते गे, आइंदा कपाट ला लगा के जा। हाँ किरण के बाबू, आज धोखा होगे त होगे वो, आइंदा धोखा नहीं होय किरण के बाबू। तोला कहे ना, हाँ। सब खेत ला रेगहा दे दे, वो रेगहा दे दे। बोआ दे 4 एकड़ जमीन ला। आज खोजत हंव ए गांव म, एको झन कमइया नहीं मिलत हे। अब कइसे करबो? अई कमइया नहीं मिलत हे, त देवर बाबू घर नहीं जाते, सियान स्वेटर वाला घर या। तो अपन घर के बीड़ा बांधे ल जाथे हो। ए, तू मौसी घर जाहूं काहत रिहिस या। तोर मौसी मन अपन घर के धान लुवत हे। अई अपन घर के धान लुवत हे। हाँ। एक काम करबो किरण के बाबू। हाँ। दोनों झन जाबो खेत, एक कोंटा में, एक कोंटा में। त खेत के काम कइसे नहीं होही किरण के बाबू? तोला एको कन लागथे नहीं लगा हो। कइसे आ? मैं अतेक बड़ गांव गौंटिया हंव, तोर संग खेत जाहूं ते गांव वाला मन काय कही? मैं नहीं जांव खेत खार। अई नहीं जास किरण के बाबू? नहीं जांव। सही बात ला कहत हस किरण के बाबू। कोनो दोनों झन जाबो खेत में कमावत देखही गांव वाला मन त का कही वो? देख ले जी छुछुन छुछुन, ए, कमा ला हे कही। तेकर ले ते एक काम कर किरण के बाबू, ते कोनो धान जान नौकर लगा के ना लेबे, घर के काम ला मैं संभालहूं, खेत खार के काम ला वो नौकर। ते बने कहत हस। हाँ। जब तक नौकर नहीं लगाबो, हमर काम नहीं चले। हाँ, किरण के बाबू। ते एक काम कर। हाँ। दू कप कड़ी मीठी चाय बना के रख, मैं जात हंव नौकर लगा ला। हाँ, किरण। हाँ। भागीरथी, ए भागीरथी। ये देख ले, अभीचे सगरी लगा के बखरी डहार गे हंव, अउ फेर कोन बरोर बरोर चिल्लावत हे? आवत हंव बेटा, कोन अस ते रे? आवत हंव दादा। ए भागीरथी। ए दे आवत हंव बेटा, दूरिहा म रबे रे, कपाट ह टूट गे हे। या, गौंटिया दादा, पाँव परत हंव दादा। अउ का पाँव परत हस रे? बेटा कब के कहत हंव कपाट ल लगा डर रे, लगा डर। राख हे टूटहा टूटहा आज ले। का करंव गौंटिया दादा, जब ले तोर घर ले मोर छुट्टी होय हे, हाँ। तब ले मोर तबीयत खराब होगे। जतका कमा कमा के सकेले रहेंव, सबो ये शरीर में लग गे। कामा मैं घर कुरिया ला बनाहूं, कामा ये कपाट ला लगाहूं गौंटिया दादा। गौंटिया दादा, हाँ। कइसे आज बड़े बिहनिया ल मोर घर आ हस गा? ते तो जानत हस भागीरथी, हमर घर कमावत कमावत तोर काचा ले पाक्का होगे। मोर उमर पहा गे गा। है ना? हमर घर गौंटनिन ला केहेंव, सब खेत ला रेगहा दे दे वो। बने करे दादा, बने करे। बने करे दादा। बात ला तो सुन ले। नाऊ कस कैंची चक ले मारत हस रे। सब बोंवा दिस 4 एकड़ जमीन ला। अउ बो डरे हे? हाँ। हाँ। आज खोजत हंव ए गांव म, त मोला एको झन कमइया नइ मिलत हे। भागीरथी। ओ दादा। मैं कहत रहेंव 4 महीना मोर काम ला थाम देतेस का? नइ सकंव, नइ सकंव गौंटिया दादा, ये दे तरिया डहन जाथंव, पांच घांव बइठत बइठत जाथंव, ये जांगर में पीरा भर जथे गा, नइ सकंव दादा। कोनो दूसरा मिलही त लगा लेते। मिलतिस त लगा नइ डरतेंव भागीरथी। भागीरथी। ओ दादा। एक काम कर ना। कइसे? तें नइ सकस ना। नइ सकंव दादा। तोर टूरा ल लगा दे ना, अइसे भी तो गली गली घूमत हे। बने कहत हस गौंटिया दादा, तें बने कहत हस। मैं ओ लइका के देखे परेशान हंव, बिहनिया ले उठे, गली गली घूमत हे। गौंटिया दादा। हाँ। एक भाखा वो लइका ल पूछ लेथंव। ठीक हे भागीरथी। हाँ। तें अपन लइका ला पूछ के रख, मैं अउ आवत हंव। हाँ दादा। हाँ। हाँ। का करबे दादा हो, एक झन मोर लइका हे, जब ले ओ लइका ल ओकर दाई ह जनम ल दिस, ओकर दाई ल भगवान ले गे। अतकी बड़ के पाल पोस के बने अतेक बड़ करे हंव, फेर ओ चंडाल के अक्कल नइ हे। रात दिन गली गली बांटी भौंरा, ओकर संग झगरा, ओकर संग लड़ई, बस अतकीच ओकर बूता हे। कहाँ खेलत हे, पहिली ओ लइका ल मैं खोज के लाना हे। ये तीर तार में नइ खेले चंडाल ह, ददा चिल्लाथे कि वहाँ पारा जाथे। अरे बुधू रे, अरे बुधू, मैं कहा सुना, ये तीर तार में नइ रहय वहाँ, कहाँ हे तेकर पता नइ हे। अरे बुधू रे, कर मारे में हलाकान, लइका के मारे में हलाकान। रोज दिन अइसनेच खोजई हे चंडाल के। अरे भैंसा हागत हे। अब इज्जत कहत हंव भौजी, अब तब तक बिना चोट्टी का तर। फेर काकर संग झगड़ा? मैं भी कहत हंव तब तक बिना चोट्टी का तर। अरे, कसिया डोकरी दाई, अब इज्जत कहत हंव, डोकरी दाई हागत कि तब तक बिना चोट्टी का तर। अरे बुधू रे। ये तो बोले झन छूबे, झन छूबे, झन छूबे। अरे बुधू। नहीं तो एक आँखी मोला मरन दे। वहाँ पारा आरो मिला चंडाल के। अरे बुधू रे। ये जहुरिया ला संगवारी। अरे ते घर में ताले ले रे बेटा। हाँ। नहीं तो एक आँखी मोला मरन दे। ये जहुरिया ला संगवारी ला, जहुरिया ला संगवारी ला, जहुरिया ला संगवारी ला, जहुरिया ला संगवारी ला, जहुरिया ला। कोन अस रे? ते काकर लइका अस रे? ते काकर लइका अस गो? रद्दा म रेंगाथंव, तोला नइ दिखत होही रे। मोर आँखी नइ दिखत, नइ दिखे बेटा। हाँ, काकर लइका अस रे? या, पापा। अरे, बुधू, ते हरस रे? ते हरस गो? कस रे बेटा, बिहनिया के उठे हस? कहाँ गे रहे रे? हाँ, गोबर गे रहे नी, गोबर। गोबर गे रहे? त कुआं वाला फूल देता गो। कहाँ बेटा? बालू डहन के। वो हरबना वाला बेटा? उही आय रिहिसे। आय रिहिसे? देखो। त घर में नी लानते का? वाह, घर में लातेंव त चाहा बनाय लागतिस हो। अरे तो चाहा सिरा जातिस। तन किसे कथे? हमर गाँव तो हम मातर मनई, मनई हुई बुद्धू। हाँ। फेर कुम्हारी चंपर रायपुर जिला के नाचा लगा हन किथे। साल के लगाथे बेटा। तन में किसे केहेंव? हाँ। हम बुझाबो फूल दादा। वाह, उही जगह शुरू कर देस रे। हम बुझाबो फूल दादा। अइसे केहेंव नी? हाँ। तनो का कथे, "चल पाछू म बइठ।" मैं कथंव, "पाछू म बइठहूं, हाँ। देखइया मन का समझही?" त कइसे करे? खब ले ओला, रब ले दिल धर, एक के बल गट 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 निकल गे। ते बड़े वाला फटफटी ल चला डारथस। त गो। मैं तोला अक्कल नइ हे कथंव रे, वहाँ सिटी अंदर चला डारथस। त गो। वाह बेटा। उहाँ गे नहीं, हाँ। आलू चाय, वाह। डोसा, वाह। अउ बड़े बड़े कंजी नहीं पापा, हाँ। मिर्चा ल बोरे। मैं समझ गेंव बेटा, होटल वाला आलू गुंडा, समोसा, मिर्चा भजिया बनत रहिस होही। वो मिर्चा भजिया अइसे करे हस ते। ओइसनो वाला। बुधू, ओए! चल ठीक हे बेटा, गेस अच्छा करे। खाए पिए बर बने बने दिस। वाह, फुल व्यवस्था का? रहिस। फुल व्यवस्था। रहिस होही बेटा। हम तो खुदे जूठा पतरी चाटे हन। फुल व्यवस्था ददा कथे, अउ जूठा पतरी चाटे। हमी मा थोरे चाटे हन। अउ संग में संगवारी। हमार संग में दू ठन कुकुर मन रहिस हावे। कुकुर के जूठा ल चाटा। चटका चटका भका भक मारत। नइ मारंव बेटा। नइ मारंव रे, मोर एक झन बेटा अस रे। अब संगवारी मन खेल के जाथे त दाई कथे, हमर दाई कहाँ तेला लगता। ले ना, मैं लइका ला कइसे दाई वो। बेटा, मत रो। जब ले तोर दाई तोला जनम ला दिस, तब ले तोर दाई ल भगवान ले गे। जा ते कर ले, हम वो भगवान के दाई लाबो। वाह रे लइका, मैं तोला कइसे समझांव बेटा? अब कोन ला दाई कवन? रो झन, रो झन बेटा, चाहे दाई समझस, चाहे ददा समझस रे, मिही हरंव। दाई वो। काय बेटा? दाई वो। काय गा? दूधू पीबो। अरे! वाह रे लइका, मैं तोला कइसे समझांव बेटा? तैं नानचक रहेस, गाय के दूध ला लान के पिया पिया के अतका बड़ करे हंव रे। अब ते दूध पिए के लइक नइ अस बेटा। आज हमर घर में बड़े भैया गौंटिया आय रहिस। काबर गो? कहत रहिस भागीरथी, तोर तो जांगर नइ चले, सब दिन मोर घर कमाए हस। अब तोर लइका ललवा जला बूता करे बर लगा दे कहत रहिस बेटा। अच्छा, हमला काम के बेगा, वो जगह, वो जगह दो। देख तो बेटा, अब हमर घर ते नइ कमाबे, अउ कोन कमाही गा? दू दी ठन जीव ल कोन पोसही बेटा, ते लग जतेस रे। ले बे। लगबे ना। आओ। इही में रबे। आओ। गौंटिया भी अवइया हे। आओ। हाँ। भागीरथी। ये दे। गौंटिया आ गे हे। ये टूरा कति डहन फेर। अरे बुधू। दादा गो। काय रे? दादा गो। काय रे? ए टूरा मन चप्पल ला नंगा ले आए। काला? हमर फूल डाले रहिस मड़ई म हमर बर। दे साले, जब दो दादा तीन दिन लेवा, देख कोन लुकावत, चोट्टा साले लुकावत हे। खाली लइका मन संग झगड़ा, खाली झगड़ा। अरे तोर चप्पल ह घर में माड़े हे रे चंडाल। अपन दादा तीन दिन लेवा सके साले हा। अरे, अरे वो छोटे भाई के चप्पल हे बेटा। ले भाई, मोर चप्पल ह टूटही त तोला दूहूं रे। वाह, टूटही तेला देबे रे। दा, लइका जात में टूटहा नहीं पहिरता, बने पहिरी गो। वाह, गौंटिया आ गे हे। कहाँ हे गो? घर के माटी में हे बेटा, पलक। साहेब, साहेब, साहेब। हे! पाँव परत तक ले लड़का के तरकेला। अइसने पाँव परथे रे। त कइसने परथे? वाह, अपने गोड़ ला दतावत कइसे परथे? अइसे परथे बेटा, ये। अइसे परथे दादा, ए दे। खुशी रह। भागीरथी। ओए दादा। पूछेस लइका ला? हाँ, लइका मोर मान गे गा। त ले ना, बता डर का लेबे देबे ते। कइसे गोठियाथस गौंटिया, हाँ? आज मोर सरी उमर पहा गे, अइसना लेन देन में कोनो दिन करे नइ हंव। हाँ। ते जानत हस बाप बेटा दुए झन तान, जो भी ले देखे त तोरे मुंह म गोठिया देथे। अइसे ना? हाँ। ठीक हे भागीरथी, वो लइका के मैं चार गाड़ा धान दूं भागीरथी। ले ठीक हे गौंटिया ददा, आज ले मोर बुधू तोर घर नौकरी लग गे, लग गे ददा। ये बुधू, अरे, अरे, एमे काय निकलत हे? अच्छा निकलत हे गो। निकलत हे गो। बेटा, अब ते अंगरी ल मत चुचरे कर रे। का? अब अतेक बड़ गांव के गौंटिया घर नौकर लग गेस बेटा। का ये कइसे दे जा दे नौकर लग गे मैं? अरे हमर जिए खाए बर गौटिया चार गाड़ा धान दे हे बेटा। मैं तोला पूछथंव ददा, चार गाड़ा तोरो मोर पुरतीन हो जही? हो जही बेटा। अउ घर में चार ठन मुसवा हे, ते काला खाही? वाह रे मुसवा। देख ले बेटा, घर खाए बर दाना नइ हे, एला मुसवा के चिंता पर गे हे। त कतका दिही रे? हम 16 बरन जाना हे। हाँ। ओला कमवाए बर हे। हाँ। 44 खंडी दे। 44 कतका ल कथे? 40 नौ 44। बेटा, वोकर ले चार गाड़ा धान जादा होथे। हो गा, हमन के तेकर देखे ते जादा हे। अरे। दादा, जा पक्का हे। पक्का माने? ओके। ये ओके का हे रे? लाग बुआ। कमाबे ना? हाँ। देख बेटा, पूरा 12 महीना कमाना हे। हाँ। बीच में धोखाबाजी मत करबे। हाँ। गौटिया दादा। का होगे भागीरथी? लइका मोर तैयार होगे। हाँ। बाकी एक ठन बात हे गा। का बात हे भागीरथी? मोर एके ठन लइका हे गौटिया दादा। हाँ, हाँ। जादा जीरन बुतल करे नइ हे, सकऊ सकऊ बुतल करवाबे। बेरा होही तहन भूखमर्रा ए ददा, एक कन संज के रहे खाए बर भेज देबे। ते ओकर चिंता झन कर भागीरथी। हाँ। मैं वो लइका ल अपने लइका समझ के रखहूँ भागीरथी। बस गौटिया ददा, मोला तोर से अतकीच आशा हे। बुधू। ओ दादा। देख तो बेटा। हाँ। अतेक बड़ गाँव गौटिया घर ते नौकर लगे हस। हाँ दादा। अपन ईमानदारी से काम करबे। हाँ दादा। चोरी बदमाशी मत करबे। नइ करंव दादा। बेटा, बुढ़त काल में मोर इज्जत रख लेबे। हाँ दादा। गौटनिन के बात ल ते गौटिया ल झन बताबे। हाँ। गौटिया के बात ल ते गौटनिन ल झन बताबे। हाँ दादा। अपन रद्दा म आबे अउ अपन रद्दा। ठीक हे दादा। महूँ ल देखे बर आबे। आहूँ दादा, तोला कइसे भुलाहूँ गा? अरे गौटिया घर खाय ल पाके मत भुलाबे। आहूँ दादा। आबे। हाँ। ए गौटिया, ये दे। ठीक हे भागीरथी। हाँ दादा। चल। देख बेटा, इही हरे हमर घर रे। इकर कपाट कतेक चाकर हे री। ते का जानबे रे बेटा, खैरपा कोधइया हरे। भगवान कसम, छेरछेरा ल कूटे ल आबे त कपाट ह बंद। वाह रे बेटा, हमर कपाट सुबह 6 बजे खुल गे, उही 10 बजे रात का बंद होथे रे। जतका बेर ले आवा, ततका बेर देखत हन बेटा। अउ धरहू नहीं एक्के। बेटा, सबसे मजाक करबे त करबे रे, एकर से मजाक झन करबे। कहीं एकर से मजाक करे, अइंठ के मर जाबे रे। अरे अरे। का जानही बेटा, चिमनी के बरइया ह। लट्टू के अंजोर में आहे, बेटा के आँखी चौंधियावत हे। अरे। त? ओ दिन गा हमर दादा बालोद गे रिहिस, बालोद। हाँ। उहाँ नहीं, एक ठन चेपटी लाय रिहिस, चेपटी। सब ला बड़े गिलास में ढारिस हे। अउ सीसी अउ ढक्कन ला गोरा कोंटा म रख दिस भइया। सीसी ढक्कन ला धरेंव अउ खीला खोद के अब्बड़ बेर ले फेर खोजेंव। काला रे? नहीं मिलिस नहीं, तहन हमर दादा के चड्डी के नाड़ा ल काट के डाल देंव। देख ले बेटा, कोनो काल के एक ठा चिमनी बनाबो करिस, नाड़ा के अपन बाती मिलिस, अपन दादा के चड्डी के नाड़ा ला अइंठ के बाती लगा हे बेटा। अरे गा। ले रे दादा, दिया हरे। किरण के माँ। आई का? आई आगे किरण के बाबू। हाँ, खुशी रह। कस किरण के बाबू? हाँ। आई देत नौकर लगाय गे रेहेस किरण के बाबू, त नौकर कहाँ हे वो? ये देखी सब धरे हे, ये देख। ये देखा था बहिन हो, कब कसन गोठियाबे बहिनी, खाली टेड़कत गोठियाई। कस किरण के बाबू? हाँ। दुनिया हा थैली में रुपया पैसा खाई खजाना ला सोना चांदी धरथे किरण के बाबू, फेर आदमी ला धरत नहीं देखे दाई तोला। त तोर आँखी नहीं दिखत खड़े हे ते हा। आई नौकर हरे या। का बतावंव रे, इकर देखे साले मोर दिमाग खराब हो गे। एती ल देखबे, एती ल देखबे, यहाँ का हे? अई कमा डरबे रे। काला। अरे, का बुता ला? छिकिंगे वो, छिकिंगे, छिकिंगे। हाँ। ए कोन हरे गा? ये तो हमर घर के गउंटनीन ए रे। मैं घर में आंव ततका बेरा देखत हंव, एला ए घर के रउतइन ए का? भगवान कसम दीदी, रउतइन ले आन जाए। अइसने लुगरा जादा पहिरथे रउतइन मन। कइसे अइसने लुगरा पहिरही? आजा। त सब रउतइन हो जाही रे कड़ा में। आजा पहिरिस माता न बड़ई मायन ततका बेरा अइसने वाला। देखत हव बहिनी हो, ये गांव के मैं गउंटनीन आंव, तेला रउतइन कथे, गड़ौना जुआनी खेले हे। सब अइसे अइसने पहिरथे। अइसने अइसने पहिरथे करत हे। या! एती कइसे टेंग बोहे दादा? अइसे माहे ले। हाँ माँ, भगवान जइसे गढ़ के भेजे रे, वइसने हवंव कि हाथ बड़े आसरा जुआनी खाया। रे, ओए। ते कहाँ कसन भुलास रे? हाँ। एक काम कर बेटा, जा रापा अउ धमेला लाबे। रापा धमेला कहाँ हे? सीढ़िया तरी गोड़ा में। हाँ। जल्दी आबे। हाँ। किरण के माँ। आई का होगे किरण के बाबू? हमर बेटी किरण कहाँ हे वो? आई किरण ला पूछे वो। आई हमर किरण तो कॉलेज गे हे किरण के बाबू। देख तो आवाज लगात हे। आई किरण। आई का ए माँ वो? आई बाप रे, खुशी रह बेटी। बाप रे, बाबूजी। खुशी रह बेटी। किरण। हाँ बाबूजी। तोर पढ़ाई लिखाई कइसना बेटी? मोर पढ़ाई तो बहुत ही अच्छा चलत बाबूजी। बढ़िया चलत ना? हाँ। देख बेटी, हाँ तोला बाबूजी। पढ़ाई में ही ध्यान देना हे। हाँ। अउ हर साल के तरह हाँ बाबूजी। ये साल भी तोला फर्स्ट डिवीजन लाना हे। ठीक हे बाबूजी, हर साल की तरह इस साल भी फर्स्ट डिवीजन पास हूँ बाबूजी। अउ सुन ना बेटी। हाँ बाबूजी। घर में लगान हमन कमइया। हाँ। अगर तोला कहीं मंगाए के जरूरत होही ना, तो हाँ। कमइया करा मंगा लेबे। ले ठीक हे बाबूजी। हाँ। कहाँ चल देस रे? कइसन बेरा होगे रे? लगे नहीं गा। हाँ। तब कोरल बिलई भसकावत रिहिस हावे। एकर अक्कल देख, लेंटर वाला सीढ़िया कोनो बिलई भसकाही रे? भसका दिस, भसका दिस का ना। एक काम कर बेटा। हाँ। वो तरिया खाल्हे के प्लाट हे ना। हाँ, सफल नहीं देखे हन। चल ना, मैं जाहूँ बता ला। हाँ। चल। देख बेटा इही मन हरे रे। या देती कइसे दिखथे गा? वो ह बीमारी हो गे भूरा माहूर। अउ हाथी हा? ओला चाप खा दिस सुरुज से। अउ यह लगा? इही मन ला ना, अच्छा गर्दी टार देबे बेटा। हाँ। धान मन सब लुए के लइक हो गे हे। हाँ। हनिया गर्दिया देबे, ठीक हे? हाँ। अउ पूरा प्लाट ला घूम लेबे, हाँ। तब आबे। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।